ए भैया ये जग की सच्चाई हवे कि लोग अपना घर में अपना माई बाबू के सेवा न करके तीर्थ धाम जाला ताकि आत्मा की शांति मिलो, पुण्य मिलो। लेकिन भैया असली सेवा माई बाबू के सेवा होला और जे अपना माई बाबू के सेवा ना करेला आ तीर्थ धाम भटकेला ये भैया ओकर सारा तीर्थ धाम घूमल बेकार बाटे भैया। आई कवि के बहुत ही सुंदर लेखनी बाटे भैया, तनी ध्यान से सुनिए बाबू। करे बाबू माई के जे घर में आदर नहीं, करे बाबू माई के जे घर में आदर नहीं। के पोसल हथवाया गोराला में तेलवा के घूसल, हाँ हाँ भोर पर जाला कैसे अचारा के पोसल। हथवाया गोराला में तेलवा घूसल, केहू झूठ लाई कैसे जग में ये सच्चाई के, केहू झूठ लाई कैसे जग में ये सच्चाई के। जे घर में आदर नहीं, करे बाबू माई के जे घर में आदर नहीं, करे बाबू माई के जे घर में आदर नहीं। सुखा में सुतौली तो हके अचारा ओढ़ाई के, सुखा में सुतौली तो हके अचारा ओढ़ाई के। जे घर में आदर नहीं, करे बाबू माई के जे घर में आदर नहीं, करे बाबू माई के जे घर में आदर नहीं।
होला ना आवाज कहियो आत्मा पघात के रीत देख के गीत गावा तारा आदित्य भाई के रीत देख के गीत गावा तारा आदित्य भाई के जे घर में आदर नाही होला बाबू माई के जे घर में आदर नाही होला बाबू माई के जे घर में आदर नाही होला बाबू माई के जे घर में